गुड्डू रे। कुछ दिन पहली मैं गे रहेंव सुकवा पिक्चर के ओपन मीटअप में, जहाँ पे आनी बानी के कलाकार मन तो आए रहिस हे, साथ ही साथ मैं मुलाकात करे हंव तड़फड़, है ना। तो बहुत दिन बाद मैं हा रिएक्शन वाला वीडियो बनाए रहेंव। वैसे तो पहली बनात रहेंव मैं हा रिएक्शन वीडियो, ओकर बाद रिव्यू वाला वीडियो शुरू कर देन। तो रिव्यू वाला वीडियो तो चलत हे, बाकी रिएक्शन वीडियो मैं बहुत दिन बाद बनाए संगवारी हो, तो एक बार जाके देखू। फर्स्ट शो हा फ्री रहिथे, ओकर बाद चार्ज लगथे, ओकर बाद टिकट लगथे। जो पहला पिक्चर है, वो जितना पब्लिक आना रही, आ सकत हव, कोई चार्ज नहीं लगे। तो तड़फड़ पहुँचू संगवारी हो जी, का बताओं मैं हा, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 हा 120 तारीख के श्याम टाकीज से निकल जाही। वहाँ के जात में मन कुरैशी, दीक्षा जायसवाल, जे मन सुपर डुपर हिट देत आत हवे, पिक्चर ला बिना देखे तारीफ नहीं करना है भाई। आप मन ला भी, महू ला, एला ध्यान में रखू। चलो आप मन मोर साथ में। पार्किंग क्षेत्र है, जहाँ पे अपन गाड़ी मन ला आराम से खड़ा करके परिवार के साथ आके बैठ के देख सकत हव। अउ ये करा अपन गाड़ी मन ला रख सकत हव। वैसे तो गाड़ी पार्किंग के चार्ज है 10 रुपया। ए, गाड़ी स्टार्ट कर। यदि आप मन ला मोर से बात करना है तो मोला डायरेक्ट डीएम कर सकत हव मोर इंस्टाग्राम में। मोर इंस्टाग्राम के आईडी के भी है तड़फड़ छत्तीसगढ़। तो तड़फड़ पहुँचू संगवारी हो, चैनल में नया हा तो चैनल ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और तड़फड़ ला भाई जल्दी जल्दी सपोर्ट करो यार। मोबाइल के कैमरा मोर खराब हो गए तो थोड़ा जल्दी जल्दी लूहूँ इहाँ उहाँ के जात ले। जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़।